राधे राधे, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के मोर ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, यहाँ पास ना ये हरे फरहार के दिन के वीडियो है ना। सुबह कोई के आरती करत माँ मन ह, फिर आरती करे के बाद ना एला विसर्जन करे बर लेके जाही। तो अभी मन आरती करत हवे संगवारी हो। आरती कंप्लीट करे के बाद एमन ह फिर ना जो सवांगा चढ़ाइस ना, जो भी जितना सामान ओला ना तीनों कोई ना एक्सचेंज करत हावे एक दूसरे से, है ना। अब मोला नहीं पता एला का बोलथे, एमन ह ऐसे बदली करत रिहिस हावे। तो मैं ओ टाइम के क्लिप बनावा छोटे से। ए चीज करे के बाद फिर एमन ह बैठ गे फरहार करे बर संगवारी हो। काबर 24 घंटा के निर्जला उपास रिहिस ना, तो फिर फरहार करे के टाइम हो गे हावे। मोर माँ, दीदी अउ मौसी अउ मोर मामी है ना, चारों कोई बैठ गे हावे यहाँ पास फरहार करे बर। और मैं उतना ही टाइम में जस्ट ना नहा के आ रहे हूँ, तो फिर सोचा कि वीडियो बना लेते हैं करके, इसी करके फिर मैं लग गई यहाँ पास गजरा की तैयारी में। जो फूल तोड़ के ला रहे हो ना, ओला ना फर्स्ट बार ना मैं यहाँ गजरा बनात हूँ, ऐसे इंटरनेट में देखे रहे हो ना, तो वही हैक ला ट्राई मारत हूँ कि ऐसे बनथे ऐसे करके। तो फाइनल लुक आप मन ला दिखात हूँ। तो ये हरे ओकर फाइनल लुक, कितना प्यारा लगत रहिस संगवारी हो, बहुत अच्छा लगत रहिस हावे। मोर बहन ला सीजी गेटअप में रेडी करे रहे हूँ। देखो कैसे लगत हे, आप मन कमेंट करके बताओ। मोला अच्छा लगत रहिस हे, है ना। फिर यहाँ पास मोर माँ मन ह बोलिस हवे, "चलो ठंडा करे जाते हैं।" तो यहाँ पास ठंडा करे जाते हैं। तो मोर बहन ला ना थोड़ा देर के लिए माँ बोलिस कि हो के चल के दिखाए ला, है ना, वीडियो बनाही। तो ये सीजी गेटअप में रेडी होस त ऐसे करके, तो यहाँ पास मोर बहन ह वो निकलत हावे घर से बाहर, है ना। ए माँ मन बाकी सामान मन ला लेके चलत हावे, ये मोर दीदी हरे। तो चलो चलथन तालाब अब विसर्जन करे बर। मोर बहन ह नहीं जाए, वो ह सिर्फ ना दुआरी तक ही भोग निकलिस हावे, ओकर बाद फिर मोर माँ ह बोहिस हावे संगवारी हो, काबर कि बाबू है ना छोटे से, तो फिर ओला माँ बोलिस कि फिर तालाब साइड मत जाए, ऐसे करके। और रेडी हो हावे, फिर आए के बाद ना मैं कल फोटो शूट करूँ। तो चलो अब मैं चलता हूँ माँ मन के साथ तालाब के साइड। खेती जा। चल संगवारी, इतना धूप रिहिस हावे, है ना, फिर भी मैं तालाब साइड, मतलब तालाब ला देखी नहीं, मैं माँ मन साथ जाहूँ, इसे बोले हाँ। फिर माँ मन तालाब में आए के बाद फिर ओकर आरती करिस हावे, जो भी ठंडा करे के लारिस ओकर, है ना। ये तालाब कम डबरा ज़्यादा लगत रहिस मोला, है ना, सही बताओ तो। तो यहाँ पास माँ मन विसर्जन कर दिस हे। फिर विसर्जन करे के बाद मैं ह तुरंते में घर के लिए निकल गयो, मन ह आराम से। संगवारी हो, फिर घर आए के बाद यहाँ पास में फोटो शूट करत हूँ बहन घूम फिरती। कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। ओकर गजरा कैसे लगत हे, गजरा ऐसे दिखा, अच्छा लगत ना, मैं बनाए हूँ। अउ मैं पसीना पसीना। ए मोर मामा के घर पूरा धान। चलो आप मन रील शूट करके मिलते हैं। चलो ले रे लल्लू। विसर्जन करे के बाद आए के बाद मोर माँ बोलथे कि चाय बना, ऐसे कि मोला भी थोड़ा चाय पीना रिहिस, काबर कि मोर सर दर्द देती, सर्दी के कारण मोला ना कड़क वाला चाय पीना रिहिस हावे। तो मैं यहाँ पास अदरक, इलायची वायची सब चीज़ डाल के मस्त कड़क चाय बनाऊँ। अपन लिए लाल चाय निकाले रहो संगवारी, यहाँ पास मैं अपन लाल चाय पियत हूँ और ओकर मन के लिए दूध चाय बना दो, काबर कि मोर सर्दी रिहिस ना, एकदम ही सर दर्द देतीस। वहाँ पास मोर दीदी माँ मन सब झन सोए है, पस्त हो गए ना उपास के कारण। तो चलो, मोला चाय देथों ओकर बाद। तहन हमन निकल गेन फरहार के लिए। हमन शाम कन जाथन संगवारी, अभी 5:30 बज गे हावे। अतना टाइम कोई फरहार करे जाथे, है ना? तो फिर यहाँ पहुँच गए मैं अपन छोटे मामी के यहाँ। मोर मामा तो सब पहली पहुँच गए। अब मोर मामी घर के बाड़ी में देखो, मस्त चिरैया फूल लगे हावे, लाल कलर में, पिंक कलर में, इतना सारा लगे रहिस हावे, मस्त। मोला अच्छा लगथे चिरैया फूल, तो वही चीज ला मैं देखे गे रहे हूँ। चलो, अब मोला ना पिंक कलर के दिखात होती बर। चलो। का बाबू? हाँ? अरे बाबू चरवाहा। गाय चरैया। पीथस रे? चल, हो गए। संगवारी हो, मैं बैठे। देखो, ओती मन खाए बर बैठे। जा रहा रे, मारही तोला तो अच्छा। कुदा दे रहिस। बेंदरा हमन का। मार मत रे, मारही तोला, देख लेबे। ओकर पूछी ल तो देख, कतेक बड़ दादा, वहाँ दूधी ठा के। ओ हालत कैसे भागत हो, ओ डर के मारे। हाँ, लीम पत्ता ल कर्रस कर्रस खावत। रहने दे। छोटी मामी घर ले खावा के फिर मोर सब अम्मा मामी मन ह, सब झन ह निकल गे हे मोर मंझली मामी घर जाए बर संगवारी हो। अइती मैं भी साथ में चलत हूँ। अउ मोर बहन बेटी मन तो, मन तो आगे बढ़ चुके हावे, है ना। ओमन में बेंदरा ल देखत रहे तो मन छोड़ के मोला रेंग दे हावे। तो यहाँ पर ओमन आगे म आके बैठे हावे, ओमन वे हमरो मन के वेट करत हे, इंतजार करत। अउ वो मोर छोटे से भतीजी हरे, अउ मोर बहन के बेटी मन हरे मन ह। नव्या, चल। तो चला, चलथन आ दुकान जाबो। मंझली मामी के यहाँ। तो फाइनली ये दे सामने जो घर दिखत हे, वो मोर मंझली मामी घर हरे। वहाँ जाना है हमन ला खाए बर। एती आज मोर दीदी अउ मोर बहन हा। सब झन गरम गरम दबा के आए कढ़ी साग। ते चुक गेस। मैं नहीं खाना कढ़ी भी ऐसे। मुरैया भाटा बने रहिस। भात अभी गरम गरम। इतना टाइम में बैठे रहे तो मैं आ जाते, मैं नहीं बन, मोर बाबू ने लेके भाग। रोटी से पूरा है। इतना टाइम हो गया। हाँ, बड़े मामी के यहाँ, तो यहाँ पर से डिस्कशन चलत, वीडियो बनाबो चले। तो यहाँ पर ना रील शूट करत रहे, ते अरे छोटे से क्लिप एकर मन के। सब्बो बहिनी के है ना, भतीजी, बुआ। लास्ट में मोर माँ आई, काबर कि मोर माँ है कि झन बुआ हरे ना, तो लास्ट में सबो झन ओकर भतीजी हरे। तो यहाँ हमर निकल गए मोर सबसे बड़े मामी वहाँ के घर जाए बर। रात हो गई संगवारी हो, अतना टाइम कोई फरहार करे ल जाथे? तो वही मोर माँ मन कहा दिस है ना, देख के मतलब बोल कि अतना रात कन कोई फरहार करे ल जाथे का, वीडियो बना रही इसी करके। हमार घर तो हवाई तुम्हार घर। मोबाइल ह गंवा गे हे वो। उही सिम म फेर खोलवाई थे। तो नंबर तो हवाई। नहीं तो हमन लगाते हैं तो नहीं है। सब में कहाँ सरस्वती को नहीं है वो, बहुत दिन के गंवा गे हे। परीक्षा लेंगे, तो कहाँ लेबो परीक्षा? चलो विश्वनाथ मंदिर, रामायण करीब रात दिन, ऊपर में वेद पुराण ग्रंथ है नी, सब रचा है, तारा जड़ दिन तक कैसे परीक्षा होई जी? जेला शिव जी सहमति दे दी, वही ग्रंथ पावर। सुसु कर डरिस रे, सुसु कर डरिस रे। देख ना, ओकर माथा ल कतना चिकचिक करत हे। एकदम पसीना, गर्मी लग गई। अंदर में गए, हॉल में बैठे रहे। रोए ढाली से। फिर अंदर अरे वाह। वो आग भाग करे नहीं सूते। ऊपर इसका इसे। तो नानी घर करे के हाँ तो नहीं करे। ये देख छूता, लुगरा छू ना हो। सब अपन लुगरा धर के जावत हवे, फिर घर जाना मन पैकिंग कराए फिर। सब झन सुबह ले जाए, घर निकलना है। तो सब अपन अपन तीजा के लुगरा मन ला अपन अपन बैग में जोरत हवे यहाँ पे। मोर दीदी अपनो लुगरा ल, वो भी घर आवत हवे। मोला लगत हे नींद, मोर सर्दी के कारण मोर हालत पस्त हवे संगवारी हो, है ना, का करूँ। फिर भी आज छोटे छोटे मोमेंट क्लिप में कैप्चर करूँगा कि मैं वीडियो बनात हूँ। मोर दाई मन के साड़ी मन के फिर हमन निकल गेन दूसरा दिन सुबह कोई घर आए बर। ठीक है बाबू। ले छोड़ के जाए के मन नहीं करत हावे, है ना, मोर लल्ला ला। लल्ला, लल्ला, लल्ला। फिर भी जाए तो पड़ी मोर गोलू मोलू ला। चल रे बाबू, चल। चल रे बाबू, चल, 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 चल। हाँ। ठेठा, ठेठा, ठेठा चुचरी गल देख। पिए बर नहीं मिले एला। चलो, चलो मितवा, नदिया पार चलो। चलो। भरो, डिग्गी में भरो। लेना हो, के घंटे लगी हो, निकालो का वो मारी थोड़ी ना।